जय जोहार संगवारी मन ला। त खरगड़ी म शुरू होगे कबड्डी के खेल। तो देखथन कोन जीतथे। खरगड़ी खोचकापारा वर्सेस डिपरापारा चलही मुकाबला। तो दोनों खिलाड़ी आ चुके मैदान में अउ देखथन टॉस कोन जीतथे। टॉस होने वाला हे। तो खोचकापारा वाले मन ह 2 रुपया ले हे, तो 2 रुपया आ चुके हे। तो देखथन कोन जीतथे। दोनों खिलाड़ी अपन अपन जगह में जात हे अउ जल्द जल्द अपन डिसीजन लिही कि का लेने वाला हे। तो संगवारी हो, ये नान नान कद के बड़े खिलाड़ी लगथे हमन ला, काबर कि एमन बहुत ज़्यादा अनुभवी लगत हे, बहुत ज़्यादा ऊर्जावान लगत हे। अउ देखथन कोन जीतथे। ए पार एमन रणनीति बनाए ला लागिस। वो करके हर अपना है, अपना सारा मानी ना, वो सारा लंबू बड़े एक जन नहीं है, ओकर गोल ले भुलक जाबे, तभे जीतबो। ओमन ला सारा कइसनो करके हरवाना है, चाहे हमर चीची निकल जाए। त संगवारी हो, खोचकापारा वाले मन रेड करे जाथे अउ देखथन का कर पाथे। बहुत ही अच्छा ऊर्जावान अउ उत्सुक लगत हे जाए बर। तो ये रेमटा टूरा का कर पाथे देखथन। बहुत ही अच्छा पलाटी मारत हे अउ बहुत ही अच्छा रेड करे के, देखथन का कर पाथे। त संगवारी हो, डिपरापारा वाला ह रेड करे बर निकल चुके। देखथन बहुत कुंफू कराटा वाले लगत हे, बहुत ज्यादा अलकरहा हाथ गोड़ तानत हे, बहुत बड़े हवय ह। नान नान लइका मन एकर गोड़ म झूल गे, एक झन अउ आके झूल गे, तीसरइया ओकर मुड़ म चढ़ गे। तभो देखथन का कर पाथे, अउ एमन का सोचे ल धर लिस तेला देखथन। अबे तू कुंफू कराटा वाला हार जाबो का रे? नहीं हारन गा, सबर रख, नहीं हारन। अबे लइका मन ला जान दो, धरन दो, खावन सारा खड़े रहिथन। हाँ। जब देखत रही बस। देखत रही। कबड्डी, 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 कबड्डी। कबड्डी। बहुत ही बढ़िया खेलिस, चारों खाना चित्त कर दीच। जय छत्तीसगढ़ बोल के वापस। साला दोनों झन बाजे रे। अब काय करबो रे, तै जाबे। तै जाबे। नहीं, तै जाबे। मत गिरो, शुरू तै भी तै जा। तब जाबे, काऊ जीबे। अबे पापा गाली दे देबे, मोरो अम्मा गाली दे देबे। खेलबो, हैं? खेलबो। मोर जानो आंसू निकलत बे, तै जा भाई के। हाँ, जा। मार के आबे भाई, मार के। हाँ, मार के आऊँ। लंबो इसे मारिस कि दोनों खोचकापारा टूरा मन रोए ल धर लिस अउ रोनहा रोनहा कहलाए ल धर लिस। त देखथन का कर पाथे रोनहा टूरा ह। चलो देखथन कबड्डी में। कबड्डी, कबड्डी। अरे आन दे, आन दे, आन दे, कर आइटम बोले कि ये टूरा जाए, रोना है, रोना है कि क्या है? रोना है कि बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अभी तुरंत भाग गे बे, मोर का होई बे? साला मन पाँच पाँच झन बड़े बड़े। मैं का करके, का कर डारे दादा? मैं का करी अब ये तो पांच खिलाड़ी होती, एक अकेला खोचकापारा वाले, देखथन का कर पाथे। बहुत ही अच्छा, ये बाहर कर दीच खिलाड़ी ला। रुपया डाढ़ी, खखौरी फ्री। 20 रुपया डाढ़ी, खखौरी फ्री। माँ कसम, खड़खड़ाऊं क्या? बजरंग बली हवय, रही, मैं भले नहीं रहा हूँ। कोई शक है क्या? ये सारे थोथो मर गे रे, एक झरी से दू झन कर दी। चल तो रणनीति बनाते हैं। अब दू झन आगे मन ह, हमन अकेला, यानी हमन चार झन हन। हाँ। आही सीधा ना बाहर फेंकना है, हाँ। वैसे फेंकी से, वैसे फेंकना है, ठीक है? हाँ। और धर धर के फटिक देना है, ओके? हाँ। ओके, डन। हाँ। जय खरगा। कबड्डी, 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 कबड्डी। अबे धर ना बे, धर ना, गोड़ धर ना बे। अबे मोर मामा है बे। हत रे साले। अबे आगुल धर, आगुल धर, आगुल धर। यस। खरगड़ी डीपरापारा वाले मन लंबा लंबा रही, फिर भी एक पास से फेंका गे। बहुत ही अच्छी शानदार जीत और ये छोटे सबके खिलाड़ी बहुत ही खुश, बहुत ही अच्छी पारी खेली और दोनों ये टीम जश्न मनाते हुए और बहुत ही बढ़िया जीत। ऐसी खेल कूद देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद। लाइक और सब्सक्राइब जरूर करो, शेयर भी करो। धन्यवाद।